तीसरा पॉइंट है भलाई करन और दयालु बनन। राउर शारीरिक संसाधन वो पैसा हो सकेला, वरदान हो सकेला, राजनीतिक कोनो पोजीशन हो सकेला। रउआ उ सब के परमेश्वर की महिमा खातिर केना इस्तेमाल करेनी, ये सीधा प्रभावित करेला कि परमेश्वर और क्षमता के कौनिया बढ़ई हो। जब रउआ दयालु हो जानी, जब रउआ भलाई करे लागेनी, रउआ अपना संसाधन के जवन और शारीरिक साधन बा रउआ दूसरा के भलाई खातिर ओके इस्तेमाल करेनी। के लखन परमेश्वर रउआ पर भरोसा रखियन कि रउआ सामने एगो आदमी भूखे मरत होखे और रउआ अपना जेब से पैसा ना निकाली ओकरा के कुछ देवे खातिर। ऐसे केना संभव बा कि उ रउआ के देखस रउआ ऐसन होखे कि दूसरा के चाहे दुख कैसनो होखे और दिल ना दुखावेला। कई हाला हमार वीडियो फीड पैसे कोनो रैंडमली वीडियो आवेला, जब बीमार बोलत रहलन कि हमरा मदद चाहिए, हम ना देखे नहीं ओकर धर्म, वही बड़ा ओकर लिंक अपना टीम के भेजी नहीं, कहनी जाके मदद को क्या वालो केहू से मत बताइए लो। दयालु और भलाई करल, चाहे रे वो लगे लाख रुपया देवे के ताकत नहीं खे, लेकिन कुछ तो ताकत बार वो लगे। अपना हार्ट के अगर हमने के सख्त रखल जाई, सख्त आदमी अगर बरजी हमने के, तो वो भी परमेश्वर रउआ पर कृपा ना करेनी, पूरा और क्षमता के ना बढ़ावेनी। जब दूसरा के तकलीफ से रउआ के फर्क ना पड़ेला, पूरा और हार्ट के ना छेदेला, जब दूसरा के दर्द रउआ के दुख ना देला, एकर मतलब रउआ तैयार नहीं कि कबो ना रुके वाला आशीष लेवे खातिर। केहू के माफ ना कर पावल और क्षमता के कम कर देला। अब रउआ देख ली, रउआ माफ करके रउआ अपने आप के आजाद कर रहल बानी, अपने आप के चौड़ा करतानी, अपने आप के बढ़ावतानी। रउआ दूसरा के माफ नहीं कर, रउआ अपना खातिर रास्ता साफ कर रहल बानी।